राजी पड़हा प्रार्थना सभा प्रदेश महासचिव श्री रवि तिग्गा, केंद्रीय सरना समिति केंद्रीय अध्यक्ष नारायण उराँव और सरना रतन स्वर्गीय वीरेंद्र भगत की धर्मपत्नी श्री निर्मला भगत और हमारे धर्म प्रचारक श्री चारे भगत जी, ढेर बग्गे नम्है धर्म गुरु बरचका रअनर तो अक्कुन होरमर खड़ा मनोर कालोर, नम्है अगला कार्यक्रम अक्कुन नम्है कड़सा नू बिल्ली दगना रई। से राष्ट्रीय प्रशिक्षिका रेणु दीदी नम्है मझी नू बरचकी रई, तो तमाम नैगर महतोर जिते भी रअनर होरमर कड़सा हेद्दे चइल कालोर और नम्है जे कड़सा गही बिल्ली दगना रई, अदिन दगना गही कार्यक्रम चालू ननोन। उज्जना भर नम्है जिया काया ई धरती नू जब तक रओ, सांस रओ, तब तक नम्है ई धर्म बिल्लिन दगते रअना रई और धर्म गही रस्ता नू एकते रअना रई। अज्जी जू कभी मल्ला भटकरना, इन्ना नम्है समाज अज्जी जू भटकना गही कारण नाम इन्ना एकजुट पोलकत मना और छिती छान मंजकत केरकत। तरह तरह गही धर्म परिवर्तन मंजा, तो अन्ने लेखा नमा गे मल्ला मन्ना, इन्ना एकासे नम्है धर्म बिल्ली लग्गरआ लगी रई, अन्ने नमा गे इन्ना सोच नू, घोख नू, जिया नू, काया नू काना रई, एकजुट मन्ना रई, और ई धर्म बिल्लिन लगातार दगते रअना रई। तेल, तेल कम है। होरमर ताली खरबोर। खरखा नुमरा होरमर ताली, जब तक मा मुंजुरो तब तक। पद्दा गही सरना नू उपस्थित रअदत। बहुत बहुत धन्यवाद कि इन्ने लेखा आयोजित नंजका नम्है भाईगरिन। अदी गही अध्यक्ष रअनर श्री शंकर उराँव, उपाध्यक्ष चमरा उराँव, सचिव बरगी उराँव, उपसचिव सवना उराँव, कोषाध्यक्ष सूरज उराँव, उपकोषाध्यक्ष शशि उराँव, मुखिया लहना पंचायत श्री लक्ष्मी नारायण भगत, ईर गही सहयोग तरती इन्ना ई कोहा प्रोग्राम मेख़कर रअनर और नाम इसन सुंदर पल नू उपस्थित मंजकत। होरमर ताली खरखो। मिस्टर टिकू उराँव, मिस्टर छोटू और मिस्टर मनीष उराँव बहुत ही सुंदर धुन के साथ नू नम्है ई सभन सुहान नना गे संगे चिआ गे बरचका रअनर। और ई सभा जुन्ती बहुत बहुत स्वागत रई। तमाम हेद्दे गेच्छा ती बरचका आयो बाबा भाई बहिनरिन बहुत बहुत धन्यवाद।